बलवंत सिंह बाखासर। बाखासर गांव बाड़मेर। बाड़मेर कने। हाँ। तो उवे 71 री लड़ाई में ना ब्रिगेडियर भवानी सिंह ने साथ दियो। जिको पहला सूरबीर ना उवाने पुलिस को मार दी। ए एड़ा सरूपो भाटी होयो, हाँ। फरार हो। नई गप स्टार्ट होगी है, सुणता रहो। ए पहले सिस्टम में की है नो के चूल्हे में ते रोटी आपां है खाणो बणायो। हाँ। जैसे खाणो बणायो, सूला वगैरह अमल लेवा, दो भेळा होया ना साथी। हाँ। तो पहले पुराणी जणे, वो जणे भेळा होया जणे जिकी टेम की बणायो के अमल लियो, रोटी खादे, सूला बणाया, तो अमल बीजो ले घरे को गया। अच्छा। ज्यां डलिया आने ना, हाँ। ज्यां फिटे करे। हाँ। वो चूल्हे माथे। हाँ। जणा दो आदमी कोई सालस आया। हाँ। उवां बतायो कि भाई, ये में एक एड़ो कुण लाखापति है जको आदमी, ये तो अमल न, सूला न, खावणा न फिटा कर्या है। हाँ, सागी जगह। सागी जगह फिटा करे, एड़ो कुण आदमी? हाँ। जणा वो ज्ञानी कोई ज्ञान करन वे डोर नु के तो कोई राजो ही उतरिया, कुण को ठाणपुर उतरिया। तो कई ठा, तो के ए तो दोनों भेळा हुआ का आसो ने रिणमल, आसे रिणमल टाळ बीजो कोई जगह मां जण्यो सूला ने छोड़े कोनी। हाँ, हर जगह बस की बात। सारे बस री बात कोनी। के इथे आसो रिणमल भेळा होया है, लाल्या में आपां हल्का पतला इयां रा कोई नी। हाँ। आसो रिणमल भेळा होया है, जणा उवां रे दोनों बड़े भेळा हुआ का आसो ने रिणमल, आसो रिणमल भेळा होया है, जणा ए सूला न अमल रे डलेन, ए खावणा न पया है, हाँ। फिटा कर्या है। हाँ। ए इयां छोड़्या है, उवां को छोड़्या। हाँ, सही। लाल्या में बस री बात कोनी, हाँ। खर्चो कुण करे? सही है। आज ये ओ ते आया न तो ये बैठो। हाँ रे, खर्चो बण्यो है नी। हाँ। गाड़ी रो खर्चो आवे, सब आवे। सही है। हाँ, खर्च लगे तो वो रोई रे में जिके ने आटो समर ल्यावता ऊंट माथे। हाँ। हाथे पीसणू, तो उवे जगह पर डले फिटेंगे ने, वो जिकी जगह अमल लेवता, रियाण करता, वो चीज भेळी को ले बदा। हाँ। बाहर अमल निकाल्यो तो तोलो नु फिटो कर्यो ने, अध किलो नु तो फिटो करता, पाछो खूंजे में को करता टिकड़ी। अच्छा। वो बेटा एड़ा, एड़ा सपूत ना। हाँ, हाँ। तो सपूतां री बातां पहले के पुराणे है ने, वो होते नहीं से। अच्छा, तो पहला जितना भी है, मतलब सूरवीर होता ना? सूरवीर। हाँ, जका। सूरवीर है ना, पहल का सूरवीर है ना। हाँ। तो पहल का सूरवीर है ना, बातां, ये गाईजा है जो सूरवीर गाईजा है, बीजा को गाईजा? हाँ, सही। हाँ, सूरवीर गाईजा ना तो ये एड़ा सरूपो भाटी होयो, हाँ। फरार हो, ओ गाईजो, सकुरो नोड़ी होयो, अच्छा। ए कीकर गाईजा है? तो सूरबीर ना जणी को गाईजा, ई को गाईजा। पुलिस रा मुकाबलो कुण कर सके? का कई मारन ताकत जो करे। बहुत बस की, हाँ, बात बस नहीं हर जगह। अकेले रे माथे पुलिस नहीं पाई है, दोनों माथे। हाँ। इते सूरबीर ना। अच्छा, तो सूरा का खेल नारा ही होता। सूरा का खेल नारा। जणा ही तो, नहीं तो आज एक टुकड़ो ही नीचे को छोड़े। एक टुकड़ो नीचे को छोड़ सके, जिके कई भी मगन। घंटा लड़ाई होता ना, सूरबीर बता गया, बीजू कुण पे? हाँ। मारो बच्चो नहीं है क्या भाई सके? सूरबीर बता। हकीकत में? हाँ, टेम, पहल की टेम भली, टेम भली नी। अब तो टेम केड़ी, आज तो आपां ना, ठीक है, रोटी खान पेट भरणो है। हाँ। रोई रो घास खावे धण, ओ पेट भरे जां भरा। हाँ। आज टेम थोड़ी है, पहला सूरबीर है ना, सूरबीर ना, जिको पहला सूरबीर ना, वो ना पुलिस को मार दी। अच्छा, पुलिस डरती? डरती, डरती सही, मारती कोनी। हाँ। के कई छोड़ी जगह आ गयो ना, तो एड़े ना कदे साथ देसे। सही है। हाँ, सूरबीर टाळ, मतलब आज सूरबीर है, हाँ। काले भाई, अपने मुल्क माथे पाकिस्तान हमलो करे, हाँ। हमलो करे तो पुलिस तकड़ा हो जाओ, तो सूरबीर लारे आनंद, वो उहाँ ना पुलिस ले ले साथ रे, वो काम दे। सपोर्ट करे। सपोर्ट करे। अच्छा। तो पहल का ना सूर पुलिस। बलवंत सिंह बाखासर वाला है। अच्छा, बलवंत सिंह बाखासर, हाँ। हाँ, वांगी के बात मैं ही सुणी के 1971 वालो युद्ध हुयो नी, जण टाइम सपोर्ट करी। थोड़ा नेड़ा हो। वो एक सपूत आदमी है। इतने नेड़ा हो। ठीक है नी? पूरो परिवार एक, मतलब, खानदानी रजवाड़ी परिवार हतो पूरो। अच्छा, किण जगह रहा? बलवंत सिंह बाखासर रो। बाखासर गांव बाड़मेर। बाड़मेर कने। हाँ। तो वो, उवे 71 लड़ाई में ना ब्रिगेडियर भवानी सिंह ने साथ दियो। अच्छा। तो वो खुद माथे अपनी भारत पुलिस में ना मुकदमा आंदा। हाँ। पर वो टाइम बलवंत सिंह फरार ना हुआ, कह्यो नी कि भाई तू मोने ई जगह साथ दे, ई जगह रो रहण वालो है, हर चीज तने नॉलेज है पाकिस्तान रो भी। हाँ। जद वो उहाँ भेळो लड़ाई में लड़्यो नी। अच्छा। अपनी भारत री फौज ना होती तक ले गयो। हाँ। जैसे आगे बाड़मेर है, पहलो इलाको अमरकोट, ए पूरो एरियो वो जीतायो। हाँ। उए रे बाद रे महीना जद ए शांति समझौतो हुओ, उर बाद रे महीना उन खुद ना बरी करियो नी, बलवंत सिंह ना। अच्छा, बरी कर दियो। बिल्कुल। अच्छा, तो बलवंत सिंह पहला के टाइम कांई मतलब यो डॉन बीजो होतो? पहला के बाद हमें तो भलाई थे डॉन ही समझो, पर वो डॉन कोनी, एक मसीह होतो। अच्छा। वो देश रे लिए भी लड़तो। हाँ। गरीब माथे कतई जुर्म कोनी करतो। अच्छा, गरीब रे माथे जुर्म बण करियो कोनी। करियो कोनी। अब यदि गरीब माथे कोई दूजो अत्याचार करतो तो वो है लड़तो। हाँ। बराबरी वाले है लड़तो। हाँ। पण गरीब माथे अत्याचार कदी कोनी करियो। अच्छा। गरीब माथे अत्याचार नी करियो जद ना भाई गवर्नमेंट भी चाहे वो ना बरी करियो ना हर चीज। हाँ। अच्छा, कुल मिलार गरीब और कोई भी हाथ अत्याचार होतो वो सहन करतो कोनी। सहन कोनी करतो, सहन यां कोनी करतो, वो खुद रो परिवार एक रजवाड़ी परिवार हतो। हाँ। रजवाड़ी परिवार कदे ही कई माथे अत्याचार कोनी करया करे। अच्छा, वाण माथे बाद में केस लागुड़ा जका इण प्रकार रा हा या फिर? सब ये ही जा कि भाई दूजे रो आज एतरो, आज इयां रो माल आपां लूट ले गया इयां। हाँ। तो आगे वो ए गरीब न, ए जावता हुआ कनी। हाँ। वो हम वो पाकिस्तान है ला देवतो हुआ। अच्छा, पाटो। पुठो। अच्छा, और बाने मार देतो? भाई, मारतो कोनी, वो और खुद रो माल पाछो ला देवतो गरीब। अच्छा, तो हाँ, वो खोर लावतो जना फिर बिन माथे वो केस हो जावतो। केस हो जावतो। और उन प्रकार रा बे हा जका। वो ही केस आ, तो हाँ। और परिवार तो कुल गरीबां री मदद कर दो नी। हाँ। मर्द आज मतलब घोड़ो है, ऊँट है, मारो गाय है, हाँ। कोई ले जावे है। सही है। जणा हो जाए, रड़े करां के मां जे मवेशी ले गयो। सही है। पाछो ले आयो नी। हाँ। जणा वो वधो होयो नी। गरीबां री मदद की। हाँ। न्याली तो रोजी ये मत है। हाँ। सही है, गलत है? सही है। तो पहल री लड़ाई की युद्ध केण मत हो तो ऊँट घोड़े मत है। हाँ। गाड़े वगैरह को ना, अभी गाड़े। पहले ऊँट घोड़े मत युद्ध हो नी, हाँ। तो ऊँट घोड़े मत ले जाओ तो मैंने को, पहले नगटा ना ऊँट घोड़ा ले जाओ दारा। हाँ। जणा पाछो जो गरीब गुरबो दौड़ जाओ तो जने ले आओ तो जने सपूत वो होयो नी। हाँ। अब तो आपां सरकार कन ताकत है। सही है। पहले इतनी सरकार कन ताकत नहीं। हाँ। बाकी पाकिस्तान घोड़े वो ज ले आवता। पहल का सूरबीर है नी। हाँ। पाकिस्तान टिप जाओ, आपां की करां, पाकिस्तान टिपा जाओ चीज अपने हाथ में कोनी। सूरबीर टाल पछो को आवे। सही है। आपां तो सेवल आदमी है, गरीब है। हाँ। तो वे हा बलवंत सिंह बाकासर। बाकासर। तो ए बात है सूरवीरां की। सूरवीर। अच्छा, चलो ठीक है दोस्तों, बात पसंद आउंदी वे तो शेयर ठोक दियो। भले मिलां नुवे वीडियो रे साथे। जित्ते ताई राम राम सा, खम्मा घणी।